ना मारो मन्ने, मेरी कोई गलती ना है, मन्ने ना मारो, मैं हाथ जोड़ूं। तम तो समझो मन्ने, मन्ने माफ कर दो, आगे तै इसी कोई गलती ना करूंगी। मन्ने माफ कर दो, आगे तै कोई गलती ना करूं मैं। एक बात बता मन्ने, जब तन्ने नू बेरा है कि तेरा हमने धोरै आणा पसंद कोनी, तो तै क्यां तै? हैं? ना, मैं हजार बार समझा ली तेरे तै, तन्ने रोटी खाणी है इस घर में तो तू खा, तन्ने रहणा है तो तू आराम तै रह, लेकिन मेरा जो कमरा है ना, उसके इर्द गिर्द भी नहीं चाहिए। ना आऊं मैं आगे तै, मन्ने माफ कर दो। तू मर क्यों ना जाती? के चाहिए तन्ने? तन्ने बहुत बढ़िया ढाला बेरा कि हम एक दूसरे तै प्यार करें। म्हारे बीच में तू रोड़ा बन रही है। अर इसी जिंदगी तै है ना, कोई कुआं जोहड़ देख कर डूब कर मर जाना चाहिए इंसान ने। अरे मन्ने एक बार बता, तेरे तै इतनी बार समझा लिया, इतनी बार कह ली, अरे तू सुधर जा, सुधर जा। जै तू नहीं सुधरी ना, तो मैं तन्ने सुधार दूंगा और सिधार भी दूंगा, मेरे कोई फर्क कोनी पड़े, समझ गई? खड़ी हो। दीदी। खड़ी हो। मैं ना करूँ आगे तै कोई गलती ना। सुन, आज के बाद अगर मन्ने तेरे मुंह तै किमे सुन ली, मन्ने तेरे तै नू देख लिया, तू म्हारे धोरै भी खड़ी है, तो ये दोनों टांग काट के क्या हाल होगा, सोच ली। तेरा काम सिर्फ इस घर तई का है, झाड़ू, पोछा, खाणा बनाणा, इस तै ऊपर कोई काम कोनी। वो काम पर ध्यान दे। आगी बात समझ में? 1 घंटा में उल्टा आऊंगा, काम जा के आवां 1 घंटा में। बेड पे बढ़िया चादर बिछा के रेडी राखिए कमरा ने, ठीक सै? हे मालिक भाई, तेरी माया, किसा जमाना आ गया। देख, म्हारे टेम में सवेरे 3-3 बजे उठ्या करदे, हैं, अर पीस्या करदे सारा कुणबा का, अर वो भी कै ढाल का, तीन ढाल का पीस्या करदे। गेहूं का चून तो कोई मेहमान आ जाए उस खातर जाड्यां में, अर बाजरे का चून घरां पोण खातर, अर फेर बळदां का दलिया खेत में पहुंचाण खातर, रांधण खातर, जिवारा लेके जाया करदे हाळी का, रोटी लेके जाया करदे। अर इब तो सब किमे बस इसा काम हो रह्या है, काम ए ना रहे, डांगर ढोर राखणे छोड़ दिए, खेती आजकल आली करें कोनी, खेत में जाके राजी कोनी, सब किमे छूट गया। घर के लासी, दूध, घी, नूणी घी, अरे कै ढाल की चीज होया करदी एक घर में, हैं, धीणा होया करदा थी। अर इब तो डोली ल्यो। हाँ बेटा। उरे बैठी है माँ, घरां टोह लिया। अरे बेटा, आगी थोड़ी बार घेर में, ये भीतर बड़ी बड़ी मेरा तो कोई जी लागे ना। कोई ना। घर में दो माँ बेटे सां, वाए बात है, तू अपना काम पर चल्या जा, मैं एकली के करूँ, आड़ै तेरी ताई चाची आंदी जांदी आ जा, दो घड़ी भजन गा ल्यां। आज ब्याह किसका है? अरे ब्याह यो पड़ोस में उनका कोनी के, मुख्तियार का है। अच्छा। अरे उनने दिन का दिन लगन बुला के तावला ए कर दिया, के बात सै, किसे तै बेरा भी ना पाटण दिया, बान बिठाया न, लगन मंगाया न, गीत गुआए न। अरे माँ, सचिन का करया है, उसकी ब्याह ही कर दिया, बेरा ही कोनी पाट्या। बेटा सचिन का कर दिया, अर मैं भी बुला राखी सूं, एक बार दो घड़ी जाके आऊंगी। अच्छा, अर अपनी पत्तल भी ले आऊंगी। हम जीमण तो गए कोन्या किसे के, छोड़ इन बातां तै, वो तो मेरा काम सै। मैं न्यू कहूँ थी रे, वो अपना ये पाछा ना बराबर में घर कोनी सै के, वो फूल सिंह आला। खाली पड़ा था। हाँ। हाँ। उसमें एक छोरा आ रहा किराएदार। हैं। विक्की, विक्की नाम ले थे उड़ै। हैं। और उसमें भाई दो छोरड़ी सी दिखे थी। अर हाय हाय रोण राण की आवाज सी आवे थी। नू कोन बेरा के चक्कर सै, के सौदा सै भाई। तन्नै ऐसा क्यों लाग्या? बेटा, मन्नै ऐसा नू लाग्या, एक तो उस घर में रोण की आवाज आवे थी, मैं खड़ी होके सुन के आई सूं। और फिर दूसरी बात, उसमें ऐसा लागा था, अक जणू किमे ठीक ना दिख रहा, आके भाई भाण भुआ, किमे बड़ा परिवार, माँ, दादी, बूढ़ा बडेरा कोई था ए कोनी। माँ, नू कह्या करै, जिस घर में बूढ़ा बडेरा होगा ना, उनके बालक कदे किराए पे कोन रहा करै। इनका घर में कोई हो कोनी गा। अर वो भी तन्नै वो टीवी चालदा सुन गया होगा, उसमें चल रहा होगा किमे रोण राण का सीन। अर तू भी बिना काम न बता। ए बेटा, बात चिंता की कोनी, अर ना टीवी चाल था, टीवी की आवाज न्यारी ए सै, पर किमे न किमे तो चाल रहा है, बळन दे दुनियादारी नै। अच्छा देख, ब्याह में जाके आऊंगी मैं दो घड़ी, कदे टोंदा हांडी जा, कड़ै गई मेरी माँ, कड़ै गई। कोई बात ना, फिर उसका नू तो बेरा पाड़ लिए, छोरी का भी करया है कि ना करया है। जब छोरी का हुआ ना, तो कन्यादान घाल्या हुआ किमे। छोरा का करया सै, वो भी किते मन्नै तो लाग्गै वो छोरा किते अड़ज पड़ज होगा अर चाणचक देसी ब्याह करया सै, इसा ढंग लाग्गै सै। पर हाँ, मिठाई मिठूई सारी बना दी रातू रात, के खागा बता, के ल्याऊं? मेरे खातर किमे ना ल्याइए, मिठाई खाण का जी कोनी करता। साग रोटी तो ले आऊं, अपणा नौंदा तो सै ही। कोई ना, मैं घरां ए रोटी पो ल्यूंगा। वो खाया बात सै, नरा उसमें डंगा पाओगा माँ, सब्जियां में भी। तेरे ब्याह में भी जिमाणे सैं मन्नै। हाँ तो जिमा दिए फिर, मेरे ब्याह में तो न्यारी रोटी पोऊंगा मेरी। अच्छा। मेरी भाभी और आ जाएंगे। और जब बहू इसी आगी और वा ना तन्नै गुलगुले तार के देगी तो? फिर ब्याह का टाल कर दें अबे, ब्याह करवाणा के जरूरी है? म्हारे किस्मत में लिख राखी ब्याह करवाइए तो। हाँ, और लिख राखी होगी। यो चूल्हा छाती पे धर दिए मेरे, मरी मरी नै भी पकड़ी राखी, रोटी पो के मरी ये फूक के आऊंगा, हैं? आए माँ, कोई बालक इसा सोच सकै है कि उसकी माँ मरेगी? ठीक सै तो जा, के काम जा, तावळा आइए। तेरे ती कितनी बार कही थी, ये बच्छन टिपती कोनी उठी है, ना एक ही करकटी। तड़के बीडीओ साहब आओगे जोहड़ा का निरीक्षण करण खातर। हाँ भाई, जल्दी करवा दे, देख्या जमा ए। राम राम सरपंच साहब। राम राम भाई। के बात भाई, पिछाण्या कोनी, किसका भाई? मैं तो जी उरे का कोनी साहब, मैं तो उरे किराया पर हूँ आपके गाम में। म्हारे गाम किराया किस करै है? मैं फुल्लेर कै, उनका घर ले राख्या जी। फुल्लेर कै ऊपर चुबारा में? ना ना, वो पूरा ही लिया जी मन्नै घर, वो नीचे का भी सारा। के काम करया करे भाई? मैं? हाँ। वो कंपनी में लाग रहा हूँ जी मैं तो। घर में और कौन कौन है? बस मैं हूँ, मेरी वाइफ है, और कौन है जी? नू है, माँ बाबू तो थे कोन जी, बचपन में गुजर गए थे, फिर सारी जिम्मेवारी मेरे पे आ गई थी। तो इब कंपनी में लाग गए तो फिर इब उरे रहना मजबूरी है। इब गाम हो गया दूर, कुरुक्षेत्र धोरै गाम म्हारा। अच्छा, अच्छा। हाँ, तो फिर इतनी दूरी अप डाउन तो हो कोन जी। अरे कोई बात कोनी, गाम पसंद आया होगा तन्नै? हाँ सरपंच साहब, मैं तो गाम में आया तो मन्नै आके नू लागा था, हाँ, नू महसूस कोनी कि मैं और किसे गाम में आ रहा हूँ, मन्नै लगा बढ़िया भाई, अपना गाम बरगा। अच्छा, नू बता, कौन सी कंपनी में लग रहा है? मैं उसमें वीआर कंपनी कोन जी, प्रोडक्शन, उसमें काम करूँ। हाँ, नाम बड़ा है उसका। फिर भी तन्नै कोई टेंशन हो ना, इस गाम में कोई दिक्कत हो तो बता दिए। और वो भी तेरी कंपनी का जो मैनेजर है ना, वो मेरा बहुत अच्छा दोस्त है, नाम ले दिए पवन सरपंच। ना, मैं है ना जी, उसमें मतलब करया करता काम कंपनी में, इब मन्नै बदल ली कंपनी, उसमें कोनी मैं। बाकी तमने कह दी, मन्नै दिक्कत होगी तो मैं बता दूंगा साहब। हाँ भाई, जड़े 2-4 रुपये फालतू दिखे हैं या फिर कै रुपये, 10 एक हजार रुपये बढ़ गए होंगे जब ये कंपनी बदली होगी। हाँ जी, 8000 रुपये बढ़े थे। अरे वाह, फिर तो आज ही शाम नै बैठांगे किमे। ना ना सरपंच साहब। अरे भाई हूँ तेरा बड्डा यार, सरपंच गाम का, तेरा बड्डा भाई हूँ, आड़ै किमे कोई भी टेंशन ना मानिए किसी भी प्रकार की। ठीक है सरपंच साहब, राम राम। लाग्गै तो मन्नै इसा था यो जणू बीडीओ साहब ने भेज्या हो। कदे मेरी शिकायत हो जाए यार, डीसी साहब की शिकायत होगी तो मैं सस्पेंड हो जाऊंगा। मनीष पागल, देख कंपनी का नाम लिया, दोस्त बताया, और फिर भी नू बोल्या मैं कंपनी बदल गया। बेरा पाड़ना पड़ेगा। यो फुल्ले आला छोरा का फोन कोनी मिलता। चल, घर आ जा काम उसके। ए बहू, डटिए। ए डट बेटी। हाँ बेटी, तम आड़ै किराए में क्यों रहो सो? मतलब, अर नू बता बेटी, तम कड़े के सो? अर के बात है? क्यूकर क्यूकर रहण लाग रही है? तो मन्नै तो तन्नै लागे है कि मैं दुखी सै। ना, ना माँ जी, थमनै न्यू ही लागे है। वो म्हारा यो रिवाज सै कि किसे नै मुंह कोनी दिखाणा होंदा, तो इस करके। ए बेटी, मैं तो बूढ़ी सूं, सासू लगा ले, माँ लगा ले, बूढ़ी बडेरी तै भी के मुंह ढकणा। अर मेरी बेटी मन्नै तो दिखाई दे। अर देख के बेटी, तेरे मुंह पर ये क्यां के निशान हो रहे सैं? वो मैं पड़ गई थी पैड़ियां पै। ना बेटी, ये तो पैड़ियां के कोनी, ये तो थप्पड़ के निशान सैं। बेटी, अपनी माँ समझ के तू मन्नै सारी बात बता सकै सै। अर सुण, मैं सै ना किसे के आगे कोनी बताऊं बेटी। न्यू बता, तन्नै के दुख सै अर के तेरी कहाणी सै जिंदगी की? देखो माँ जी, अपणे काम ते काम राखो। न्यू किसे के घर में के हो रहा, के नहीं हो रहा, ये ताका झाकी ना करया करो तम। सबका अपणा रवैया है, कौन किस तरह रहण लग रहा है, किस तरह नहीं। तम कौन हो पूछणे वाले? बेटी, तेरा गुस्सा जायज सै, कोई बात ना, पर तू मन्नै माँ कह सै ना, तू अपणी बात मन्नै बता सकै सै। अर मेरी बेटी, तू डरै मत ना, अक मैं किसे नै किमे कहूंगी अर तेरी जिंदगी का तमाशा बणाऊंगी। ना बेटी, मैं भी बेटियां की माँ सूं, तू भड़क ना ले। कोई बात कोनी, अर अगर कोई बात है भी तो वो म्हारे घर नै है ना, तम कौन हो पूछणे वाले? बेटी, तन्नै देख के मेरी आत्मा बळी सै। अर देख, मेरे तो बस वा मन में आई सै, भगवान, किसे की बेटी दुखी ना रहणी चाहिए। उन माँ बापां पै के गुजरै सै, जिनकी बेटी दुखी हो सै। अर मैं एक माँ बण के मेरी बेटी तै सारी पूछूं सूं, वो कौन वाली बात छोड़, तू मन्नै न्यू बता, अक तू ये अत्याचार क्यों सहण लाग रही सै? जिस लड़की ने अपने माँ बाप का दिल दुखाया हो ना, उसकी किस्मत में भी सुख कोनी लिख रहा, उसने भी दुख ही भोगने पड़े हैं। अपना घर बार छोड़कर सब किमे आ गई ना, तो उसकी सजा तो मिलेगी, अर वा सजा मन्नै ही भुगतनी पड़ेगी, ना कि किसी और ने। अच्छा, इसका मतलब या इस छोरा के गैली भाज के आ रही सै। पर बात कही सै ना स्याणे माणसां नै, 20-22 साल माँ बाप पाळै सै, अंडा की तरह सेवां सै औलाद नै, अर वा औलाद धोखा दे है, अर माँ बापां नै रोंद्यां नै तड़पद्यां नै छोड़ के आ जा सै ना, तो आत्मा तो श्राप दे सै। चल, भगवान इसनै सुखी राखिए, किमे करया सै वो करया सै। मैं तो जा सूं, उल्टी इसका नहीं जाती। देख ले, उसनै कितना टाइम हो गया। यहाँ लाग रही मटकती, देख ले सै। ए हीरोइन। ये बात होगी। कित गई थी? गाय की रोटी देण गई थी। सही में, मेरा यकीन करो, गाय की रोटी देण गई थी मैं। घणी सोहणी है के तू? कटरीना कैफ है तू? किस तै पूछ का मुंह खोल्या तन्नै? किस तै पूछ का मुंह दिखाया तन्नै? अरे मुंह तो दिखाया, कोई बात कोन्या, पर या जबान किस तै पूछ के बोली तन्नै? उनके आगे के बकै थी? अक मेरी गेला के हो रहा है? ना निशा, मन्नै कुछ कोनी बताया। मैं क्यां तै ल्याया तन्नै रे? सिर्फ इस मारी ल्याया था, किसे नू नहीं बेरा पाटै कि तू कौन है, कित तै आई है। तन्नै थोबड़ा क्यां तै दिखाया उसतै? हैं? के कहवै थी बुड्ढी तै? के बतलावै थी? के बतावै थी के मेरे गैल के हो रहा है? हैं? ये बतावै थी के? किस तै पूछ को हो रहा था? तो के कही थी? के कही थी? कुछ कोनी बोलना, कुछ कोनी बोलना, कुछ कोनी बोलना, कुछ कोनी बोलना। हैं? हैं? उसके बाद भी, हैं? उसके बाद भी कही उसने। तेरे तै नू समझाई थी, इस घर तै बाहर नहीं जानी चाहिए तू। तेरी हिम्मत किस तरह होगी? किस तरह हिम्मत होई तेरी घर तै बाहर निकलने की? हैं? मन्नै माफ कर दो। गाय की रोटी। इतनी बड़ी हो गई, हैं? गां की रोटी मर गए। तो गां की रोटी होती है कोनी? तेरे घणे पंख लग रहे हैं के? हैं? के साबित करना चाह रही है तू? के साबित करना चाह रही है? तू नू बता दे, के चाहवै है? क्यों खामखा अपने आप जीता तो है तू, हैं? इतना में समझ जाइए, अगर नहीं समझी ना, बहुत बुरा हाल करूंगा, बता दी तेरे तै। इस गाम राम की जो ईख है ना, वे भी नहीं दिखनी चाहिए तन्नै। समझ गई? के कही मन्नै? इस गाम राम की ईख भी नहीं दिखनी चाहिए तन्नै किसी है। और आगे तै इसनै ना बाहर जाओगे ताले भीतर रोक के जाऊंगी। न्यूए करना पड़ेगा, नहीं तो मानने। खड़ी हो अड़े। मन्ने इधर कोनी लाग रही, ठीक सै? हैं? मन्ने इधर कोनी है। बेड पे पड़ी। तेरा बाप कोनी दे के गया बेड? इस पे गाम सारा न्यू का न्यू पड़्या है। झाड़ू तक नहीं लिकड़ी है इसमें। खोपड़ा खराब कर दिया है। नहीं, तू बता दे, के आजादी चाह रही है तू? बाहर किसे गेला गुलछर्रे उड़ाण गई थी? नया खसम चाहिए के? पसंद ना रह के। नहीं, दूसरा खसम बनाना हो तो वो बता दे। इंतजार में है नहीं बे। वो गाम में पटा लेगी बढ़िया। उसने बुला लिया करिए मेरे पीछे तो फिर। या चाहवै न्यू है अक आजादी मिल तो जाए। इसका। इब एक काम कर, बाहर निकल और यो गेट बंद कर दिए, हमने टाइम स्पेंड करना साथ में। चल, उठ ले। चल, कि जैग नहीं, उम्र है मेरा हाथ पे। क्यों इसके ऊपर अपना मूड खराब करे है? ढंग से बात भी ना करना। बंद कर ढंग से गेट। सही सजा देण लाग रहा है तू मन्ने मेरे कर्मां की। सबतै बड़ी गलती तो मेरे पै याए हुई है कि मन्ने अपने माँ बाप छोड़े। सिर्फ किसके लिए? ऐसे आदमी के लिए जिससे मेरी कदर ही ना हो। मेरे तै शादी करके दूसरे दिन ही दूसरी लुगाई ने लाकर मेरे बगल में बिठा दी, जिसने मेरी कदर ही ना है। के गलती करी मैंने? सिर्फ प्यार करे, या मेरी गलती है। इसे मैंने अपना देवता माना, या मेरी गलती है। सब कुछ इसके पीछे मैं छोड़ के आ गई, या मेरी गलती है। सही कहा भगवान तने कि अगर कोई अपने माँ बाप का दिल दुखावेगा ना, तो वो संसार में कभी सुखी कोनी रह सकता। अरे, यह चीज मैं आज महसूस करण लाग रही हूँ। मेरी गेला यह चीज बीत रही है, तो मन्ने पता चल रहा है कि आज अगर मैंने अपने माँ बाप का जी दुखाया, तो सबसे बड़ी गलती करी, लेकिन इतनी बड़ी सजा, इससे अच्छा तो मन्ने मार के अपनी शरण में बुला ले, तो मैं कहीं ना कहीं ये समझूंगी कि भगवान धरती पे है। अगर मेरी किस्मत में और ज्यादा दुख लिखे हुए तो ठीक है, यो भी तेरा आशीर्वाद समझ के मैं सारी जिंदगी गुजार लूंगी, कोई शिकायत नहीं करने की तेरे ते, कोई शिकायत नहीं करने की। इब तो खुश होगा, गाम तै सब तै बड़ा जोहड़ दे दिया तेरे ती, उसमें मछली पाल और कमा। के खुश हो सरपंच साहब, उस जोहड़ की साफ सफाई सारी करी, मेरी जेब तोड़ लाग गई उसमें तो। वो तो देख, काम करेगा तो भाई सफाई भी करनी पड़ेगी यार। के सफाई करी है तने, किकर कटवाई रे, बचन सब है। किमे करया सरपंच साहब उसमें। बता यार नवीन। भाई, कमाई का बढ़िया मौका है। तू एक काम कर, औरां ती तो 1 साल का ठेका करे, तेरे ती 5 साल का दुआ दिया। और तू चिंता ना करे, गांव के दो जोहड़ और दुआ दूंगा। ठीक सै? ठीक है सरपंच साहब। और वो पता करे वो आदमी कौन था? सरपंच साहब, राम राम। राम राम भाई। राम राम भाई। राम राम। और ठीक सै के? हाँ, बढ़िया। के बात? काम आया था सरपंच साहब। हाँ, बता दे, कोई दिक्कत नहीं। सरपंच साहब, वो थोड़ा एकला में बात करनी। अरे, तू चिंता ना करे, विश्वास के आदमी हैं दोनों। अच्छा, अच्छा, चलो। तो सरपंच साहब, अपने गांव में एक परिवार इसा रह है जिसने अपनी जरूरत है। उस परिवार में तीन इंसान रह, एक आदमी और दो लुगाई। अपने गांव के हैं? गांव के तो ना कह सकते आप, बाहर के हैं, लेकिन उस परिवार में दुख इतना है, मैं तेरे शब्दां में नहीं बता सकता। तू नू बता, करणा के है? करणा यो है, मैं जिस दिन फोन करूं तेरे पे, और जिस दिन मैं कुछ चीज मांगू तेरे पे, तन्ने वे चीज ल्याके देणी है। और बाकी बात मैं बाद में बताऊंगा तन्ने, ये मैं सारी बात क्लियर नहीं कर सकता। भाई, मन्ने बता किमे चाहिए तो एक बार बता, तेरा भाई ने कौन सेध रहा है? फोन नंबर दे ल्या, गुद्दी नीचे नहीं करवाणी तो सरपंच साहब ने तू के कहवै, मन्ने कह, मिनट के हिसाब तै गुद्दी नीचे हो जाएगी। अरे रुक जा ठेकेदार, इसा मौका भी देवांगे तन्ने। यो मेरा ताऊ का छोरा है। अरे ताऊ का छोरा तो हूँ। अरे ना ना भाई, इसी कोई बात कोनी। अरे भाई, बात इसी है, देख, उनका मन्ने भी नहीं बेरा, बीर अर मर्द में तो गलत कौन सा। जिस हिसाब से मन्ने वा बात सुनी थी ना, उस हिसाब तै मन्ने शक है। इसा के सुण्या तू? सुण के तो मैं बहुत कुछ आया हूँ। चल, तू ना बताणा चाहंदा, मन्ने बेरा तेरा, मैं बचपन तै जाणू तन्ने। तू आगले के कती ठोड़ ती नहीं चाले ना, इतने उस बात का जिक्र कोनी करे। तू चिंता ना करे, जब भी तन्ने जरूरत पड़े ना। और ठेकेदार साहब, तेरे दो आदमियां ने इस गेले भेज दिए। भेज देंगे भाई। ना, ना। नवीन, ठीक है भाई। तू भी ध्यान रखिए। सरपंच साहब, तेरा आणा जरूरी है। मैं तो ईब चाल पड़ूंगा तेरे गेले। ना, ना, इब्बे नहीं, टाइम सही कोनी। जिस टाइम पर टाइम होगा ना और वो सही होगा, उस टाइम पे बुलाऊंगा तन्ने। तो एक काम करते हैं, अपने गाम में रहना है, तो यो दो आदमी दे देगा, उसने बता देगा कौन के करे, के नहीं करता। ना, ना। एक बात बताऊं तन्ने, सीआईडी में होना चाहिए। तू उसकी ढाला, वो कौन है, दया, कुछ तो गड़बड़ है, कुछ तो गड़बड़ है, उस ढाला लाग्या रहे। तू अगले गहराई ती भी जा, तू गलत वो कर लिया। न्यू कहा करे, अधूरा ज्ञान इंसान ने खतरनाक बना दिया करे, और आपां ने पूरा ज्ञान लेना है। तन्ने बेरा मैं सरपंच किसकी बदौलत तै बण्या हूँ? तेरी बदौलत तै बण्या हूँ। जो तू ये समाज सेवा करे है ना, गाम का भला करे है, तो मन्ने नू लागे 90% जीत में तेरा हाथ है मेरा। यो तो तेरा बड़ापन है, बाकी मन्ने तो तेरी है भाई। चल, मैं तो चालू हूँ। ठीक सै, तेरा जी करे जब फोन कर दी, उसे टाइम मैं तैयार पाऊंगा। ठीक है भाई। ठीक सै। ठीक है, राम राम भाई साहब। राम राम भाई। मैं ना जानती, कौन है यो? बुला लिया, बना लिया खसम? ना। के कही थी मैंने तेरे तै? इस गांव में तन्ने ले आया था, तेरी हर चीज पर नजर है मेरी। कित आवे है, कित जावे है, कौन तेरे धोरै आवे है, हैं? तन्ने के सोची, मन्ने पीछे तै बेरा कोन पाटेगा? देख, देख वो कैमरा लगवा रखा, दिखे? देख उठे ना, देख वो लाग रहा। ये इससे मारी लगवाए थे। तो मन्ने ना बेरा कौन है यो, ना मन्ने आज तक देख्या। अच्छा। और ना मन्ने न्यू पता यो कद मेरे घर में आ के। अच्छा, नुए बात करण लाग रहे थे हो, हैं? बटेऊ की ढाल सब किमे बताण लाग रही तू इसते। नहीं, तू इसने जानती है कोनी, तो फिर यो इस घर में आया था। दरवाजा किसने खोल्या और क्या खातर खोल्या? तै खोल गई दरवाजा, इसने थोड़ी खोल्या है। मन्ने ना बेरा जीजी। तो किसने बेरा? किसने बेरा है? मुझे देख दो, छोड़। या नू कोनी माने, या तो सुधरे कोनी। तो इब तो इसका एक का इलाज है। फिर बुलाओगी? हैं? फिर बुलाओगी? ना बुलाओ, ना बुलाओ। ना, बुला लिए ना, बुला लिए। ना। चल, भीतर हो, चल। ना, ना। भीतर हो। ना जाना। कित भीतर ले जाकर के करेगा तू? विक्की, देख, जब या हमारे रास्ते का इतना बड़ा कांटा बन रही है, टाइम भी इसका पूरा हो लिया। अरे तो इसका उरे के करूंगा, भीतर गेरूंगा ले जाके, उरे कोई सुन लेगा बेफालतू में। बात तो सुन ले। भीतरला कमरा वैसे भी कच्चा है, किसने बेरा लागेगा? या कित गई? कौन जाने इसने? ना। कोई ना जानता। इसका डंडा खत्म कर अर फिर प्रॉपर तरीके तै इसने भीतर भेज। ना, ना, मन्ने माफ कर दो, मेरे के लिए तो इतनी बुरी ना करो। बहुत आगे जाओगी। ना, मैं सही कहा है। मैं तन्ने छोड़कर चली जाऊंगी। नू भी समझ गई, ना बंद कर ले। नू भी इसने कोई जानता कोनी इस गाम में। मैं चली जाऊंगी। नू भी इसने कोई जानता कोनी इस गाम में। हाँ। सब तो नू सोचे तू मेरी लुगाई। चल, इब इसने भीतर मार के और उसे दाब देंगे। थोड़े दिन बाद अपना मैं तन्ने छोड़ के छोड़ के पत्नी धर्म, पति धर्म। शाबाश। और सौतन धर्म। एक सेती। पर तू बता, मैं कंपनी में लाग रहा हूँ, या कंपनी है? तो कौन है या तेरी? बता दे कौन है या तेरी? हरामजादा, तू के करण लाग रहा था? सब किमे देख लिया मन्ने आंख्यां तै। हर एक दिन मैंने इससे बात भी करके देखी थी, पर मन्ने न्यू कोनी बेरा था अक तू इतना घटिया और बेवड़ा दुष्ट सै। खमीर, तेरी इंसानियत मर गई के? हैवान सै के? इंसान सै तू? कसाई? के गलती थी मेरी? सिर्फ इतनी कि मैंने तेरे ते प्यार करा, तेरे पे भरोसा करके अपना घर, परिवार, सब किमे छोड़ के आ गई। या गलती थी मेरी। अगले दिन तन्ने या ला के बिठा दी, मैंने फिर भी बर्दाश्त करा कि छोड़, मेरे आदमी की खुशी शायद इसी चीज में है। कित अपना धर्म कोनी निभाया मैंने। तेरी हर एक बार सेवा करी है मैंने, जो सात फेरे लेके आवे लुगाई, वा भी ना करती होगी। मैंने वो सितम बर्दाश्त करया तेरा। क्यों? सिर्फ मैं तेरे से प्यार करूँ थी इसलिए। लेकिन आज हम दोनों ने अपनी बेशर्मी की हद पार कर दी। हम या चीज भूल गए कि मैं भी एक इंसान हूँ, तकलीफ मुझे भी होवे। माँ, तन्ने तो उस दिन मुझे बेटी मान लिया था, लेकिन मैं तन्ने माँ कोनी मान पाई। क्यों? क्योंकि मैंने अपने माँ बापां का जी दुखाया। हाँ। मैंने तुझे अपनी सच्चाई ना बताई। क्यों? ताकि इसने बुरा ना लग जा, इसका दिल ना टूट जा। बेटी, मन्ने तेरे चेहरे के ऊपर है ना, ये मार के निशान देखे थे ना, मैं उसे दिन समझ गई थी। मैं भी एक लुगाई सूं, हर लुगाई हर पीड़ा में का गुजरे सै ना, उसने सब क्यांए का ज्ञान हो जाए। अर मैं तो इतनी बूढ़ी होगी, दुनियादारी देख ली मन्ने, अर मैं तो बेटा देख के नू समझ जाऊं, अक यो बालक किस हाल में गुजर रहा है। अर लाडो, तू चिंता ना कर, इब इन कसाइयां के धोरै मैं तन्ने छोड़ूं भी कोनी। तू मन्ने माँ कहे ना। पिरा दे इसे। आज तक जो कुछ भी है तेरी यही है। नू समझ लिए, जो लड़की तेरे लिए सब कुछ छोड़ के आई थी ना, आज वा तन्ने छोड़ के जा है। मर गई मैं तेरे लिए, तू के मन्ने मारेगा? तू तो खुद मरा हुआ है। जो एक अकेली औरत पे सितम ढावे, तू तो खुद इसा आदमी। मैं तो उसे दिन समझ गया था जिस दिन तन्ने झूठ बोली। मैं मैनेजर धोरै फोन करने वाला हो रहा था, लेकिन मेरे मन तै लिकड़ गई। तू तो सब तै गिरा इंसान है, तू तो म्हारे गाम में रहने का कहे कोनी। पुलिस धोरै फोन कर और भेज इसने पुलिस में। ना, रजनी। क्यों? रजनी। क्यों? इब रजनी दिखा तन्ने। इसे आदमियां की तो ये हालत होनी चाहिए। कर फोन पुलिस धोरै। बेटी, उस दिन तन्ने मेरे ते माँ कहा था ना, अर मन्ने तेरे ते बेटी कहा था ना, तो आज मैं तन्ने अपनी बहू कहूँ सूं। अर सुन मेरी बात, बहू बना के राखूंगी। अर मेरी बेटी ने जिस पीड़ा तै, जिस दर्द तै गुजरी सै ना, सौ कोसां दूर राखूंगी तन्ने। के कहे ये, तू मेरे गैल रहोगी? ना, इतनी गिरी भी ना हूं मैं। हेलो। कि तेरी की तरियां हाँ। मिनटां में दूसरे जगह दिल लगा लूं। कोई बात कोनी बेटा, कर दे जब। सरपंच साहब। थानेदार साहब, आ जा। साहब, कोई दिक्कत मैं नहीं। कोनी। हाँ, आ जा, आ जा जल्दी, मेरे घर पे ही आ जा। जा, अपने घर पे ले आइए। ना तन्ने मैं लोकेशन भेजूं, लोकेशन भेज। माँ, पुलिस में मन्ने माफ कर दे। पुलिस इसने मारन लग रहे। जो फैसला क्यों? जो फैसला तन्ने लिया ना, मैं उसके खिलाफ ना जा रही, लेकिन या चीज सोचने में मन्ने टाइम लगेगा। अर मैं तेरे पै तै वो टाइम मांगू हूँ। हाँ बेटी, पूरा टाइम दे। इब इतनी हिम्मत रखे है, भाजण की भी हिम्मत रखे मेरे बाप, हैं? बात का ना बेरा है, खाना बैठ जाओ रे। माँ, इसको मार। अरे आगी पीछे।